अउ अभी एक बड़का खबर आवत हे कांकेर ले। कांकेर म पुलिस ह गांजा पकड़े म सफलता पाए हे। आप मन ल बता दन कि 3,60,000 रुपया के गांजा पुलिस के टीम ह पकड़े हे। बोया लाना, बोया लाना, बोया। पुलिस ह दू युवक ल गिरफ्तार करे म कामयाबी हासिल पाए हे। दुनों जेन आरोपी हे, उमन उड़ीसा के निवासी हे। आप मन ल बड़का खबर बतात हन कांकेर ले। कांकेर म 3,60,000 रुपया के गांजा पकड़ा हे। ये मामला म दू युवक ल गिरफ्तार करे गए हे। दुनों आरोपी जेन हे, वो ह उड़ीसा के रहने वाला हे। ज्यादातर देखे ला मिलथे के ये क्षेत्र म लगातार अवैध गांजा के तस्करी करत देखे ला मिलथे। आए दिन ये मामला होते रहिथे के गांजा पकड़ाते रहिथे गाड़ी में। अउ यही मामला में ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर दीपक पूड़ो से हमन जुड़बो, बातचीत करबो, का हे पूरा मामला जानबो। दीपक जी। जी, मैं आप मन ला बता दें, जब से नवा पुलिस कप्तान भोजराम पटेल ह कांकेर जिला में कप्तान बन के आए हे, एसपी बन के आए हे, तब से अवैध शराब, गांजा जैसे बा मादक पदार्थ बा सभी थाना प्रभारी मन ला आवश्यक निर्देश दिए गए हे, जेकर दिशा निर्देश म कीर्तन राठौर एडिशनल एसपी ह कड़ी कार्रवाई करते हुए जगह थाना प्रभारी मन ला निर्देश करे रहिस हे कि ये सब जो गैर कानूनी काम हे, ये सब चीज बंद होना चाहिए। वही म कांकेर कोतवाली के जो प्रभारी हे, वो ह पृथक पृथक टीम बनाए रहिस हे। टीम बनाने के बाद जो मुखबिर हे, टीम बनाने के बाद मुखबिर लगाए रहिन। मुखबिर के सूचना म पता चलिस कि जगदलपुर तरफ से एक स्विफ्ट डिजायर आथे, ओमे भारी मात्रा में मादक पदार्थ ला परिवहन करे जाथे। जे सूचना मिलते ही कोतवाली के जो प्रभारी हे, ओकर संग वहाँ के जो स्टाफ हे, वो ह जाके ज्ञानी चौक एनएच, जो नेशनल हाईवे हे, ज्ञानी चौक करा गाड़ी ला खड़े करके तलाशी लीन त फिर वहाँ भारी मात्रा दीपक जी, ये मामला म जो दू आरोपी पकड़ा हे, उमन कहाँ के रहवइया हे, का नाम हे इंखर? जी, मैं आरोपी मन के नाम बता दें, दो आरोपी हे, दोनों आरोपी उड़ीसा के रहने वाला हरे और एक झन हे डीएमके कॉलोनी शास्त्री नगर मलकानगिरी के रहने वाला हे, ओकर नाम हरे एंथोनी एमसीतिया और दूसरा आरोपी के नाम हे प्रशांत मंडल, ओकर उम्र हे जो 28 साल के हे। और ये जो गांजा पकड़ा गए हे, वो गांजा के मूल्य लगभग 3,60,500 रुपया हे, नीरज जी। का लगथे दीपक जी के ए कार्रवाई ले आरोपी मन जेन हे, वो अइसना घटना ला अंजाम देथे, तो कतेक लगाम लगही ए कार्रवाई होए ले? मैं आप मन ला बता दें, अब जब से नवा पुलिस कप्तान ह आए हे, तब से पहली बार तो अभी बाइक चोर गिरोह मन ला पकड़े रहिन हे, तीन झन बाइक चोर गिरोह पकड़ा रहिन हे। ओकर बाद ये सेकंड हरे, महीना भर भी नइ होए हे, जहाँ यहाँ पुलिस कप्तान ह जब कप्तान संभाले हे, त अब ये दूसरा कार्रवाई हरे जो गांजा पकड़े गए हे, जेकर से अंदाजा लगाए जा सकथे नीरज जी कि नवा कप्तान आए ले कांकेर जिला म जो ये गांजा और बाइक चोर गिरोह हे, एकर मन में भारी लगाम लगही। ये तमाम जानकारी बर धन्यवाद, दीपक जी। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।